अभी हम खड़े हैं भुवनेश्वर साहू के घर में। कल बिरनपुर में जो घटना हुई, जिसमें एक युवक की मौत हो गई, हम वहां पर खड़े हैं और आप देख रहे हैं उनके परिवार के लोग पूरा शोकाकुल हैं। आखिर ईश्वर जी, क्या हुआ था कल? वही मुस्लिम समुदाय के लोग जिस दिन से धर्म सभा हुआ है, उस दिन से हिंदू समाज के लिए खौला हुआ है। हमारे भाई ईश्वर साहू एक प्रत्याशी नहीं है, ईश्वर साहू प्रतीक है न्याय की लड़ाई का। एक सामान्य भुवनेश्वर साहू के साथ किस प्रकार की घटनाएं घटित हुई थी, उसके पिता ईश्वर साहू, छत्तीसगढ़ की जनता का मैं अभिनंदन करूंगा कि उन्हें विधायक बना करके लोगों ने भुवनेश्वर साहू को सच्ची श्रद्धांजलि अर्पित की। कहाँ हल होय भाई, वो दरुहा मंदहा गंजहा कोई करही वो? दरुहा मंदहा गंजहा का करही? बीच रोड में गाड़ी रोक देथे दारू बर। गांजा पी बिना निकले नहीं। ओकर काय, ओकर चमचा मन हे, ऐबी। ओकर का ईश्वर के? छत्तीसगढ़ के एक सबसे चर्चित विधायक ईश्वर साहू के ऊपर म एक बार फिर से आफत आ पड़े हावे, काबर कि ये दारी मामला हा ओकर पीए, पीएसओ और कंप्यूटर ऑपरेटर से जुड़े हावे, जिकर ऊपर आरोप हावे हे कि सरकारी पैसा के दुरुपयोग करे हावे अउ अपने परिवार के लोगन मन ला जरूरतमंद बता के बांट दे हावे हे, कदे ला 20,000, कदे ला 25,000, कदे ला 40,000। Hello, welcome back to my YouTube channel Rajesh Chandra. और सब्बे बहिनी मन ला मोर नमस्कार और बाकी सब ला बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। जैसे कि वीडियो के थंबनेल वगैरह या फिर वीडियो के शुरुआती वगैरह देख के तुमन ला पता चल गए होही कि मैं आज काकर बारे में बात करने वाला हूँ करके। अब जैसे कि तुमन ओकर बेटा ला न्याय दिलाए बा, हमर ईश्वर साहू जी के बेटा ला न्याय दिलाए बा, ओला एमएलए बना दिया, तो वैसे ही महू ला अब तुमन ला न्याय दिलाए बा, वीडियो तो बनाथन महू ह। त मैं कहत रहें, त गाँव के महू ला एक आध ठो छोटे मोटे सरपंच वगैरह बना दे रहा था या फिर पंच वगैरह बना दे रहा था, त बन जा रथिस कहत रहें। अभी मैं कुछ दिन के लिए हमर छत्तीसगढ़ में जो हमर भाजपा सरकार के घोटाला चलत हे ना, ओमन के पीछे मैं पूरा हाथ पैर मुंह कान वगैरह धो के पीछे पड़त हूँ। त जे मन के पिछवाड़ा में थोड़ा आग लगे सुलगे के कोशिश करही ना, ओमन मोला इंस्टाग्राम में डायरेक्ट मैसेज कर सकत है। इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में है। आज बात करबो हमर छत्तीसगढ़ के बेमेतरा जिला के साजा विधानसभा क्षेत्र के विधायक ईश्वर साहू जी के बारे में, जे सरकार के पैसा ला अपन स्वेच्छानुसार दान राशि ला अपने ही परिवार मन में बांट दे हे। सात बार के विधायक को मैं हराया हूँ, उनको हजम नहीं हो रहा, वो लोग पचा नहीं पा रहे। मैं बहुत गरीब परिवार से हूँ और सात बार के विधायक को हराया, वो लोग पचा नहीं पा रहे, उनके पेट में दर्द हो रहा है। पूरा मामला ये है कि जो विधायक होथे, ओमन के पास एक अनुमति रथे, मतलब एक अधिकार रथे कि जो सरकार के पैसा है, ओला अपन इच्छा अनुसार दान, मतलब गरीब मन म दान कर सकत हे। लेकिन ये है ना भाई, अतना गरीब रहिस ना पहली कि वो जो गरीबी स्थिति से होके आए हे ना आज यहाँ तक, अब ये गरीब मन ला देखना भी नहीं चाहत हे, मतलब ओमन के मदद भी नहीं करना चाहत हे। वो जो सरकार के पैसा है, जो स्वेच्छानुसार दान राशि है, ओला अपने ही परिवार मन म बांट दे हे। ये सूची आप देख पा रहे होंगे, उनके पीए, पीएसओ सहित कंप्यूटर ऑपरेटर ने अपने परिवार से जुड़े लोगों को जमकर लाभ पहुंचाया, ऐसा कांग्रेस का आरोप है। और उनके पीए का नाम है दिग्विजय केसरी, पीएसओ का नाम है ओम साहू, कंप्यूटर ऑपरेटर धीरज पटेल के मित्र, रिश्तेदार और परिवार से जुड़े लोगों का इसमें नाम सामने आया है। और अनुदान की राशि में भारी भरकम भ्रष्टाचार देखा जा रहा है। हाँ बुआ, ए का त धूम मचाले, धूम मचाले वाला फोन ला चलात हस आज के जमाना म। आ तैं मोर ऑफिस आ, एदे 30-40 हजार रुपया ले जा, नया फोन वोन खरीद तहूँ हा। ए बेटा, तैं कइसे मोर पैसा दे, मोला लागत रही। अरे बुआ, तैं नी जानस ना वो, मोला अधिकार है कि मैं गरीब मन ला पैसा दे सकत हूँ, लेकिन मैं गरीब रहें त मोला कोन पैसा दिस? मैं काबर दहूँ गरीब मन ला पैसा? मोर परिवार से मोला तो दहा ना। तैं आ चुपचाप आ, तैं सवाल वाल मत कर, चुपचाप आ। हाँ रे, त आ तो रे। हाँ, त अब कोन है? मामा जी ला लगाया जाए। हाँ मामा जी, तू हा मामा के होय के बहुत फर्ज निभाता रह जी। अब आवा मैं भांचा होय के फर्ज निभाहा। तू मोला बहुत खवाए है ना बचपन में कुछु कुछु। आवा मैं एती मोर ऑफिस आवा, अब तू 30-40 हजार रुपया तू ले जावा। अरे भांचा, हमन असने करबो त गरीब मन के बददुआ नहीं लगी जी हमन ला? अरे मामा, महू तो गरीब रहे ना बचपन में, मोर बददुआ लगिस तुमला? याद है तुम कैसे मोला कान वान ला ऐंठ देवा, कुछु चिमर देवा, ऐसे करके मोर बददुआ लगिस तुमला, हैं? चुपचाप आवा एती, चुपचाप आवा, पैसा लेके जावा। गरीब, गरीब, गरीब कह के आज यहाँ अपन क्षेत्र के विधायक बन गए हैं और हमरे पैसा ले खात जात है। और मैं यहाँ चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर करा वीडियो ला कथा, तभो ले तुमन नहीं करा। मैं तुमन के पैसा तो नहीं खाऊं भाई, आगे चल के बाहर देश के पैसा ला खा, तभो ले नहीं करा तुमन। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। भाई देखा, जैसे कि अभी हमर छत्तीसगढ़ में भाजपा के सरकार है, त कांग्रेस मन नजर गड़ा के नहीं बैठे रही कि एमन का गलती करही, त हमन मुद्दा उठाही करके। सेम वैसे ही अभी हमर जो ईश्वर साहू है विधायक, ओकर करा होथे कि मतलब एहा का ऐसे गलती करे जो हमन तंज कसी एकर ऊपर, त भैया एकर गलती ला पकड़ डारिस। भाभी के नाम से, अपने माता के नाम से, अपने भाई के नाम से या अपने रिश्तेदारों के नाम से स्वेच्छा अनुदान दिया गया है विधायक के द्वारा, ये गलत है। मतलब आज तक मैंने पहली बार ऐसे देखा। जो लिस्ट निकल के आए हे एकर, जो स्वेच्छानुसार जो दान राशि करे हे, हाँ, ओमा साफ साफ पता चलत हे कि एकर मामा हे, फूफा हे, भाभी जी हे, ऐसे ऐसे करके कहूँ ले 40,000, 50,000, 60,000, 70,000, 10,000, 20,000 ऐसे करके स्वेच्छानुसार दान राशि करे हे। पूरा मतलब अपने कास्ट के साहू, साहू, साहू ऐसे करके भरे पड़े हे। ओकर बावजूद भी एकर हर जगह डायलॉग का रथे? सात बार के विधायक को मैं हराया हूँ, उनको हजम नहीं हो रहा, वो लोग पचा नहीं पा रहे हैं। मैं बहुत गरीब परिवार से हूँ और सात बार के विधायक को हराया। एकर मुंह से ना गरीब गरीब सुन सुन के ना भाई, एला भले ही शरम नहीं आथे, लेकिन मोला शरम आ जाथे, काबर कि मैं गरीब हूँ ना भाई। अब तो शरम कर ले अंकल, एमएलए बन गए हस, अब तो अमीर बन गए हैं। ये गरीब की हमर देश में भले ही गरीब परिवार के लइका ला नौकरी नहीं मिले तो नहीं मिलही, लेकिन एक गरीब परिवार के सदस्य ला एमएलए के टिकट जरूर मिल सकत हे रे भैया। एह विधायक बनिस कैसे, उहू ला सुना। जब दो समुदाय के बीच छोटे से लड़ाई झगड़ा में लव जिहाद के मामला में एकर बेटा के हत्या हो गए, त एह धीरे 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 दंगा के रूप ले लिस। अब एमा हो गया अब हिंदू मुस्लिम, भाजपा कांग्रेस। अब तुमन जानते अच्छा, जे जगह भी हिंदू मुस्लिम होथे, एमेर अगर नेता मन अपन राजनीति नहीं करही, त बनबेच नहीं करे रे भैया। अब उहाँ के जो सात बार के विधायक रहिस रविंद्र चौबे जी, ओह कांग्रेस से रहिस हे। अब भैया जे सात बार विधायक बन चुके हे उहाँ, ते कुछ न कुछ जनता के भलाई के लिए काम करत रहिस होही, तभे तो सात बार ओला विधायक बनाइस होही ना उहाँ के, मतलब जनता मन। जैसे कि हमर मोदी जी काम करत हे हमर देश के भलाई के लिए, हमर देश ला तरक्की के राह में ले जात हे, तभे तो प्रधानमंत्री हवे ना अभी तक। चुप कर बे कुत्ते। अब एमा भाजपा ला मिल गे चाबी। अब ए जगह हमन हिंदू मुस्लिम करबो, त हमन ला पक्का उहाँ मतलब जीत मिलबेच करही। अब ओमन के दिमाग में ये चल गे। पैसा ही पैसा होगा। अब उहाँ योगी आदित्यनाथ, अमित शाह, नरेंद्र मोदी, सबके सबके नजर उहें चल दिस कि भैया इहाँ जरूर भाजपा के सरकार हमन ला बनाना हे। भूपेश कक्का, आपका समय अब समाप्त हो गया। अब उहाँ एमएलए के टिकट दे दिस हमर ईश्वर साहू जी ला, तभे ओकर बेटा ला मतलब इंसाफ मिलही करके। जबकि उहाँ जो पहली जो कांग्रेस के सरकार रहिस हे, ओमन ओमन ला 10 लाख रुपया अउ ओकर घर के कोई से भी सदस्य ला सरकारी नौकरी देबो करके प्रस्ताव लेके गे रहिस हे, लेकिन वो प्रस्ताव ला ओमन ठुकरा दिस, काबर के एती ले एमएलए के टिकट मिलत रहिस न रे भैया। हालांकि सरकार ने कैबिनेट में प्रस्ताव लेके आया था कि भुवनेश्वर साहू के जो भाई हैं, उनको सरकारी नौकरी और 10 लाख रुपए मुआवजा दिया जाए, लेकिन परिवार ने वो 10 लाख रुपए लौटा दिए और सरकारी नौकरी को भी ठुकरा दिया। अब मोला यहाँ मेर ये समझ में नहीं आथे कि ओकर बेटा ला इंसाफ दिलावे वाला एमएलए के टिकट मिलिस या फिर हमर जनता के भलाई के लिए कुछ काम करही, गरीब हे, कुछ समझही जनता के दुख तकलीफ दर्द ला, ये समझ के ओला टिकट मिलिस। अब उहाँ ले एला एमएलए के टिकट मिलिस और विधायक बन भी गे, लेकिन एकर गरीबी ह पीछा नहीं छोड़त हे रे भैया। मैं बहुत गरीब परिवार से हूँ और सात बार के विधायक को हराया। ये गरीब की माँ। ऐसे बिल्कुल भी नहीं कि एकर ऊपर आरोप हे पहली बार लगे हे, एकर पहली भी एकर ऊपर या तो फिर घूस खाए के या फिर घोटाला करे के आरोप लग चुके हे। लेकिन भैया बीच में गरीबी आ जाथे, ये गरीब हे ना बहुत बड़े समस्या हे। अब गरीब गरीब कह के चुपचाप निकल ले रे भैया। ईश्वर साहू पर आरोप है कि उन्होंने 2 लाख रुपए ले लिए मनरेगा में एक गड़बड़ी को छुपाने के लिए, उस गड़बड़ी पर पर्दा डालने के लिए। देखा, घोटाला का हे ना, सब्बो नेता मन करथे। ऐसे कोई से भी नेता बता दो, चाहे घोटाला वगैरह नहीं करत हो या फिर सरकार के पैसा ला नहीं खा के बैठे होही, लेकिन ओमन आदमी मन के नजर में काबर नहीं आए, इच आदमी मन के नजर में काबर आथे? वो का हे ना, एह गरीब हे, ऊपर से पांचवी फेल हे, दिमाग नहीं लगा जानत होही कैसे घोटाला करना हे, आदमी मन के नजर में नहीं आए, ऐसे कुछ तरकीब नहीं लगा जानत होही। मैं बहुत गरीब परिवार से हूँ और सात बार के विधायक को हराया। ये गरीब की माँ की। एकर ऊपर ये भी आरोप हे कि एह बीच रास्ता में रोक के या तो फिर दारू पीही या फिर सुट्टा मारही। कहाँ हल होय भाई, वो दरवा मंदवा गंजहा कोई करही वो? दरवा मंदवा गंजहा का करही? बीच रोड में गाड़ी रोक देथे दारू बर, गांजा पी बिना निकले नहीं। ओकर का हे, ओकर चमचा मन हे, ऐबी, ओकर का हे ईश्वर के? छेरी चरा, गांजा दारू सब पीता हे, बीच रोड में रोक दी दारू बर। अब देखा जाए, जो आरोप लगाए हे ना जे इंसान मन, ओमन खुद एकरे क्षेत्र के आम नागरिक हे, जे मन खुद ओला वोट दे के जितवाए हे, तभो ले एकर डायलॉग ला देखा। ये आरोप सोची साची साजिश है, सोची समझी साजिश है। ये विवक्षा वाले चुनाव तो हरा नहीं पाए मोला, चुनाव तो नहीं हरा सकिस। पता नहीं एमन ला कोन नेता वेता बना देथे। अरे भैया, ओमन तोरे क्षेत्र के आम नागरिक हे, ओमन तोर खिलाफ साजिश करके का कद्दू मिलने वाला हे ओमन ला, हैं? अब देखा एकर कर हर सवाल के जवाब का हे तुरंते मिल जाथे, या तो फिर विपक्ष दल के साजिश हे, या तो फिर मैं गरीब हूँ, एमन मोला हरवा नहीं सकत रहिसे, त एमन के साजिश करत हे, मोर ऊपर आरोप लगात हे करके। लेकिन जब रिपोर्टर मन एकर कर सवाल करथे, तब एकर जवाब का रथे, तेहू ला देखा। किसान हैं, उनके लिए क्या कुछ व्यवस्था में बदलाव और सुधार हुआ है? अब व्यवस्था बोले तो किसान भाई मन के जो धान अपन खरीदी करबो कहेन, वो तो किसान भाई मन के धान ला 3100 रुपये कुंटल खरीद ही रहा है, प्रत्येक एकड़ में 21 कुंटल की खरीदी वो भी हो ही रहा है। 72 घंटे के अंदर में किसान भाई मन की जो राशि है, 72 घंटे के अंदर में राशि भी मिल जा रहा है। और ऐसी बहुत कुछ बदलाव है। पहले पूर्व में जो आए दिन गांव-गांव में शराब बिकना, गांव-गांव में जो शराब वितरण होत रहिसे ठेका के माध्यम से, ओला एमन बंद कर दिस। काबर के ओकर ठेका एमन ला खुद के लेना रहिसे। समझत हा ना बात ला? अब तुमन ला हर गांव, हर घर तुमन ला शराब मिल जाही। एक गरीब आदमी के बेटा ला न्याय दिलाए बर ओला सीधा विधायक बना दिस। लेकिन वही जो हमर देश के लाखों युवा बेरोजगार बैठे हे, जेमन बेरोजगारी के चलते आत्महत्या करत हे, ओला कोन न्याय दिलाही? देखा, सहानुभूति सबके प्रति होना चाहिए। ओह अपन बेटा खोए हे, काकरो घर के चिराग उजड़ जाना, ओकर दुख तकलीफ का होथे, मैं समझ सकत हूँ। लेकिन भैया, हमर देश के लाखों युवा बेरोजगारी के चलते आत्महत्या करत हे, ओकर का? एमन के कहना है कि एक पढ़े लिखे युवा के, मतलब, देश के तरक्की में कोई हाथ नहीं है। लेकिन वही दूसरी तरफ, जे ह अपन नाम तक ढंग से लिखे नहीं जानत हे, वो भैया पूरा सिस्टम चला सकत हे। जबकि एला पूरा 10 लाख रुपया कैश और कोई भी एक झिन ला सरकारी नौकरी देत रहिसे, लेकिन एकर बेटा ला न्याय कैसे मिलथिस? विधायक बन के। कि तुमन खुद समझदार हा, हमर देश कौन सा राह में चलत हे तेला। आज के लिए अतना ही। वीडियो पसंद होइसे तो लाइक करो, नहीं पसंद होइसे तभो लाइक करो। काबर के डिसलाइक के बटन कल तक छुट्टी में चल रहे। और हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में होंगे, फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।